कि मोरे अंगना म कबे आबे गुरु मोर, मोरे अंगना म कबे आबे बाबा मोर, तरसथे नैना मोर, तरसथे नैना मोर, मोरे अंगना म कबे आबे गुरु मोर। संगवारी हो, हमर साथ में हे खास मेहमान, जानथन उंखर बारे म का कुछ करत हे अभी फिलहाल। अगर कलाकार हे, गीत गाथे तो गीत कौन कौन सा नवा लेके आवत हे, पुराना गीत कौन कौन सा गाए रहिस हे, वो सारा चीज़ के डिटेल आप मन बर लेके आथन। हमर साथ में एक खास मेहमान हे, जेन हा सन 1997 से गीत संगीत के क्षेत्र में जुड़े हे और आप मन बर सुघर सुघर गीत लेके आथे, नवागढ़ क्षेत्र से आथे। हमर साथ में हे दिलीप डहरिया जी, जेन हा आज गोठ बात करबो और बताही हमन ला कि अभी फिलहाल का कुछ चलत हे। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत हे हमर चैनल सीजी नरेश में। धन्यवाद। जय सतनाम, जय जोहार। अभी तो गीत संगीत के आने वाला मोर एल्बम हे। जी। अभी तो नाम नहीं रखे हूँ। जी। लेकिन अगर तैयारी चलत होही। हाँ, ओकर तैयारी हवय। हाँ। और ओमा एक सुंदर ददरिया हवय। जी। जेन ला आप मन ला मैं थोड़ा से सुना देथंव। बिल्कुल, दर्शक मन बर। है ना? हाँ। आ ना प्यार सिखाहूँ तोला, करके मया बताहूँ तोला, गुइया रे प्रेम नगर मा आबे वो, जोही रे प्रेम नगर मा आबे वो। ये मोर ददरिया के बोल ए, जी। जेन ला मैं अभी नवा तैयारी करत हूँ कहे जाए। जी। और वो हा 1-2 महीना में मार्केट में आ जाही। अच्छा, गीत संगीत ला आप रिकॉर्ड कराथव, अपन आवाज़ ला जब रिकॉर्ड कराथव तो कहाँ, कौन से स्टूडियो में आप एला कराथव? मैं हा ज़्यादातर मोर एल्बम हा ओसवाल जी यहाँ केके कंपनी में होए हे। जी, रायपुर से कराथव? रायपुर से, अउ स्वरांजलि स्टूडियो में गाना ज़्यादा गात रहे मैं हा। जी। ओखर माध्यम से मोर एल्बम निकलत रहिस हे। हाँ। हाँ। अभी बात करिए फिर कलाकारी के, तो आप मन बहुत साल से करत आत हो, तो आपके जो परिवार से कोई हे जेन ह ये परंपरा ला आपके बढ़ावत हे कि आप मन अभी फिलहाल स्थिर हो? मोर संगीत के गुरु मोर पिताजी ए, जी। श्री स्वर्गीय फूल सिंह डहरिया जी, जी। जेखर चरण वंदन हे मोर। जी। ओ ह मोर बचपन के गुरु ए, अउ उही ह, जी। मोला ये गीत संगीत ल मतलब बताए हे। जी। अउ ओखरे आज आशीर्वाद से मैं अतका बड़े कला क्षेत्र म आगे बढ़े हव। आप मन के आशीर्वाद हे, मोर पिताजी, मोर माँ बाप के आशीर्वाद हे। जी। हाँ। सर, आप मन जब शुरुआती दौर में रहे, जब गीत संगीत के क्षेत्र में आए हो, तो सबले पहली कोई ऐसे गीत होइस होही, जेना वायरल होइस होही, जेना लोगन के जुबान में रहिस हवय, बहुत गावय गीत ला, और आप ला वहीं से पहचान मिलिस हे, वो गीत ला आज गुनगुनाना चाहहू आप मन, कौन सा ऐसे गीत हे? ये हा मोर पहली पंथी कैसेट निकले रहिस हे, जी। जेन मा के गीत हवय, ओला मोर पिताजी हा थोड़ा से एक बताए रहिस, ओला मैं अपन तरफ से ओला सुधारे हव। सुधार के तैयार हाँ, करे। बाकी सुधारे हव। जी। तो मोर पिताजी बोले रहिस हे जी। कि मोरे अंगना म कबे आबे गुरु मोर, मोरे अंगना म कबे आबे बाबा मोर, तरसथे नैना मोर, तरसथे नैना मोर, मोरे अंगना म कबे आबे गुरु मोर। ये मोर पिताजी के गीत हे, जी। जेन ला मैं अपन एल्बम के माध्यम से निकाले हव। अब ये मार्केट में बहुत सारा चलिस हवय। जी। हाँ। और यहीं से आपके पहचान मिलिस। हाँ। अच्छा, गीत संगीत के बात करी फिर से, त आप मन कतेकन गीत अभी तक गा चुके हो, कुछ बताना चाहो? मैं हा 13 ठन तो पंथी। एक ठन ऊपर मैना लगे हे का? एक ठन ऊपर मैना लगे हे का? अरे चल हट। एक ठन ऊपर मैना लगे हे का? एक ठन ऊपर मैना लगे हे का? अरे ये रानी तोरे झकना नामा पना लगे हे का? ये रानी तोरे झकना नामा पना लगे हे का? तोर झकना नामा पना लगे हे का? एक ठन ऊपर तोर झकना नामा पना लगे हे का? मैना लगे हे का? अरे ये रानी तोरे झकना नामा पना लगे हे का? तोरे झकना नामा पना लगे हे का? क्या बात। कतको टूरा तो लाइन मारत हे, कतको करे इशारा वो। दादरा डिड़वा टूरा मन के तही हर हवा सहारा हो। अदरा डिड़वा टूरा मन के तही हर हवा सहारा हो। चारों डहर तोरे घेरा लगे हे का, अरे चारों डहर तोरे घेरा लगे हे का। अरे ये रानी तोरे झकना ना मा पना लगे हे का, तोरे झकना ना मा पना लगे हे का। ये गाना हे ना। संगवारी हो, आप मन ला जरूर गीत संगीत अच्छा लगिस होही, ये जो सर सुनाइस आप मन ला, और लगातार सुनते जाओ। धन्यवाद, जय जोहार।